अरे तू लोग इहे कहेला लोग कि तोहनी के खेसारी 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 काहे करेलन सन। तो का करबो भाई, खेसारी लाल यादव जनरल स्टोर हवन, यही से तो हमनी के खेसारी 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 करे निसन। हम जानते बाबू का है जनरल स्टोर है। हाँ, नचबो करेलन, गइबो करेलन, बॉडियो ठीके ठाक बा, एक्टिंगो कर लेबेलन, ओकरा बाद कबो कबो मैचो खेल लेबेलन, वही से तो हमनी के खेसारी खेसारी करे निसन। मगर का तू लोग जानता लो कि खेसारी लाल यादव के कई गो गाना 100 मिलियन के ऊपर गइल बा, नहीं लोग जानो। तो चलो लोग आज हम बताया ला बानी। चुप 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 हम तो भाई लोग से बताए कि तार कई गो गाना 100 मिलियन के ऊपर गइल बा, आ कवन कवन गाना गइल बा। मगर क्यों? तो 4 साल पहले खेसारी लाल यादव के होई गाना आई रहे कूलर कुर्ती में लगा लो, और ई गाना 350 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 5 साल पहले होई गाना आई रहे कि लव काल सब होई, और ई गाना 100 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। और 5 साल पहले होइयो गाना आई रहे दुआरा जगराता होई, और इहो गाना 130 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 4 साल पहले होइयो गाना आई रहे सेटिंग करा के जा, और ई गाना 160 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 5 साल पहले होइयो गाना आई रहे पागल बनइबे, और ई गाना 370 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 4 साल पहले होई गाना आई रहे जवनिया में घुन लग जाई, और ई गाना 100 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 6 साल पहले होई गाना आई रहे लगा के फेयर लवली जान लेवे कारे पगली, और ई गाना 110 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 6 साल पहले हइयो गाना आई रहे कौना देवता के गढ़ल सवारल हऊ, और इहो गाना 110 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 5 साल पहले हई गाना आई रहे जबले जागल बानी तबले लागल रही, और इहो गाना 120 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 6 साल पहले हई गाना आई रहे झुमका झुलनिया जौन 130 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 4 साल पहले हई गाना आई रहे डाल के केवारी में किल्ली, और ई गाना 170 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 4 साल पहले तो हइयो गाना सुनले लोग कि देवर करी घाते राजा, और ई गाना 200 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 6 साल पहले हइयो गाना आई रहे कि ले ले अइह बंगलिया से दवैया, और ई गाना 130 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 8 साल पहले तू लोग तो हई गाना जरूर सुन लोग बोलो कि ममता के अनमोल खजाना, और ई गाना 300 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 1 साल पहले हई गाना आई रहे कि ले ले अइह कोको कोला, और ई गाना 380 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 2 साल पहले ई गाना आई रहे भतार मोरे टेम्पू के ड्राइवर, और ई गाना 120 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। 3 साल पहले तो हई गाना जरूर सुनलक बोलो कि सुताला तनी कोरा में, और ई गाना 120 मिलियन व्यूज प्राप्त कइले बा। और ना तो तू लोग तो हइयो गाना सुनलक बोलो तबला जौन 1 साल पहले आई रहे जौन 140 मिलियन व्यूज कंप्लीट कइले बा। अब देखो लोग अगर जो हम तारा लोग इनसे हेंग बताए लगे तो तू लोग हमारा वीडियो से बोर हो जीबो लोग, और काट के वीडियो भाग जीबो लोग। तो ऐसा बात नहीं खे, हम वीडियो के ना काटे देम। हम तारा लोग इनसे बता दी कि खेसारी लाल यादव के लगभग में गाना 60 गो गाना 100 मिलियन गइल बा। एक मतलब सबूत के तौर पर तारा उनके दिखाओ तनी, यहाँ पर तू लोग देख सकता लोग बहुत सारा फोटो बा। यहाँ पर तू लोग देख सकता लोग कि हम बहुत सारा गाना के स्क्रीनशॉट मार के रखले बानी। अभी तक खेसारी लाल यादव के 100 गो गाना 100 मिलियन के ऊपर नइखे गइल, तो अभी इंतजार कर लोगे, काहे से कि ब्यास के तो अभी उम्र बा गाय के बजाए के। तो हमरा ख्याल से अपना लाइफ में 100 गो चाहे 200 पक्का गाना 100 मिलियन के ऊपर दे दी हन। मगर तारा लोग इनके का लगता प्लीज कमेंट करके बतावा लोग। ठोक लीजिए 5000 लौटे दिख जाना चाहिए।